संगवारी मन ला राम राम। संगवारी चैनल म आप मन के स्वागत हे। अउ हरेली के तिहार का मनाए हो हाँ। अउ संगवारी हो, आप मन ए भुइयां ला पेड़ पौधा लगाए बर विशेष ध्यान दे भी हो हा, एकर ले बड़े शुभकामना है ना। अपन घर दुआरी म, कोला बारी म, खेत खार के मेढ़ म जरूर पेड़ लगाए करा। एकर से का होथे कि हमार जिंदगी के दुख पीरा थोकन कम होथे। अइसने गोठियात हे संगवारी मोलन कहत हे, ये पेड़ पौधा हमार दुख पीरा ल कम कइसे करही गुरुजी? तहूँ अनकटार गोठियात हस। त मैं ओकर लंग पूछे, ये पेट ल कामा भरथस सियान? त कथे, भात साग खा के गा। अच्छा, अउ ये भात कहाँ ले आथे? त कही, धान बोथन खेत म। त अच्छा, अब ये धान ह कइसे होथे? त भुइयां हे तव गा। अच्छा, अब भुइयां म का का हे? अरे, खातू माटी डालथन। हाँ, अउ ओमा खातू माटी तो हो जाथे गा सियान, धान ह नहीं गा, पानियो डालथन। हाँ, पानी नहीं गिरे ना त तरी कति ले पानी ले खींच देथन। हाँ, ट्यूबवेल बोर लगा लगा के। अच्छा, अउ अच्छा चल, 12 महीना तोर पानीच नहीं गिरही, आठों काल 12 महीना घाम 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 करही, त ते कइसे करबे सियान? ए, त तो जर भुंज जाबो गा, कहाँ कुछ होएगा? हाँ। त ये पानी ल कोन लेके आथे सियान? त ये पानी ल तो कथे गा कि पेड़ पौधा लेके आथे कहिके, है ना? त संगवारी हो, पानी ल पेड़ पौधा लाथे कि नहीं लाथे, वो तो विज्ञान के बात है। पर सीधा सीधा बात एक ठो चीज आप जान लेवा कि हम अपन नाक से जेन सांस खींचथन, वो सांस हर खाली ऐसे गैस अउ हवा भला नहीं खींचे, वो सांस म जेन शक्ति रथे, वो शक्ति ल हमार शरीर म जाथे, अउ तब जाके हमार शक्ति हर प्राणवान बनथे। नहीं तो अरे वो ऑक्सीजन सिलेंडर म अस्पताल म गा आईसीयू म नाक म लगा देथे, त ओमा से ओतका शक्ति नहीं मिले। थोड़े देर के लिए जीवित तो हो जाथे शरीर ह, पर जेन प्राण शक्ति बोलथन, वो नहीं मिले सियान। तो ये अलग-अलग पौधा हर कार्बन डाइऑक्साइड ला खींचथे, ये वायु के पूरा अंतरिक्ष के ला, अउ अपन पत्ता के रोम रोम से, छेदा छेदा से, नान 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 बारीक बहुत से छेदा हे गा, विज्ञान के भाषा म ओला आने बोल देथन, पर अपन भाषा म देहाती म छेदा कह देथन, है ना, नान नान छिद्र बने हे, ओमा से लगातार दिन भर ऑक्सीजन देत रथे। वो ऑक्सीजन म अलग अलग गुणवत्ता रथे। हाँ, वही जेन हवा रथे ना, ओकर भीतर म कई प्रकार के गैस मिले रथे, कई प्रकार के ओमा तत्व रथे। वो तत्व ल हमन खींचथन ना, शरीर, हमन भात नहीं खाब ना, त हो सकथे शरीर कमजोर हो जाए, पर तभो ले मरी नहीं। हाँ, साग सब्जी खा के जियत रह सकथन गा, कंद मूल खा के जीवन जिया सकथन गा। अरे, पानी पी पी के कतका दिन जी जाथन, अउ कई झन तो हवा पी पी के जी जाथे। हाँ, हमारे झन साधु महात्मा रहिसे गा, वो ए समय तो नहीं है, ओला बताथे भाई, 250 साल तक के जियत रहिस ओ हा। अउ अरे, हफ्ता 15 दिन में कोनो दिन ओकर एक आध ठो कोई छोटे मोटे रोटी खात देखे गा, अउ पानी पियत देखे। हाँ, अउ वो मचान के ऊपर में रहे, अउ अब महीना दिन में तो एक आध दिन वो है ना, ऐसे खिड़की ले झांके, तो आदमी ओकर दर्शन करे आवे। तो एक झन पत्रकार ओकर लंग पूछ पारिस, "बाबा, तोर उमर कतेक हो है?" तो कही, "तो सात पीढ़ी हर नहक गइस है बाबू, ओकर अउ दू चार पीढ़ी अउ नहक गए हो है।" हाँ, हाँ, ये अउ त अते खात पियत का हच? "अरे, मैं का खाहूँ गा, ये हवा वाले सब मिल जाथे मोला, हाँ, ये हवा म ले खा लेत हूँ।" "तो का खात हच?" "तो दिन के चंद्र नाड़ी ल खा लेत हूँ अउ रात के सूर्य नाड़ी ल खा लेत हूँ, अउ वही ह मोर जीवन के आहार ए।" अउ सुषुम्ना नाड़ी म ना अपन जीवन ल बिता देत हूँ। ऐसे कहिस गा। अब वो पत्रकार के तो समझे में नहीं आइस, काहे हमार पुरखा मन भारी ज्ञानी, आजकल के विज्ञान तो अभी ओकर पूछी ल नहीं पाए, हैं? अतका भारी ज्ञानी कि हमार शरीर ला का चाही, अउ हमार शरीर का का बलिष्ठ करथे, हमार प्राण कहाँ से रथे, ये सब के बारे में हमार पुरखा मन ना भारी शोध कर कर के, रिसर्च कर कर के बड़ा बड़ा शास्त्र रख दे हे। हाँ, अब वो का ओकर भाषा संस्कृत में हे ना, अउ ओकर भाषा ही श्लोक कस हावय। अब हम पढ़े न लिखे का, जकहा आदमी संस्कृत बर, ये ज्ञान का वो धर लिहिस भैया, वो जानवैया, देववाणी जानवैया मन, हाँ, देववाणी जानवैया मन, संस्कृत जानवैया मन। तो संगवारी हो, मैं ह एक दिन ना वो शिव जी और पार्वती के गोठ बात ला पढ़त रहें। एक झन ऋषि मुनि ह ओमा लिखे रहिसे कि शिव जी ह पार्वती ल बताथे कि हमार शरीर म 72,000 प्रकार के ऊर्जा के पथ रथे, अउ ओमा सात ठो बड़े-बड़े एक विभाग बने हे। वो सात बड़े-बड़े पावर ऊर्जा के हब बने हे, अउ जेला सात चक्र बोल देथन गा। अउ कहिस कि एला सब ला संचालन करे बर, हमार पूरा शरीर के अलग-अलग संचालन करे बर हम अलग-अलग हमार सांस होथे, सांस, त चंद्र सांस, सूर्य सांस अउ शून्य सांस। अच्छा, मैं पढ़े त अकबका गेंव गा कि चंद्रमा के सांस शीतल सांस, सूर्य सांस माने गरम सांस। अब एक ठक म न गरम रहे न ठंडा, वो दोनों के मिंझरा हो जाथे, है ना, वो बीच न गर्मी रहे न ठंडा रहे, त ओला शून्य सांस बोल दिस। अब बताथे पार्वती लंग ओ शिव जी हा कि जेन ह शून्य सांस म प्रार्थना करथे, जेन मोला याद कर लेथे, जेन शिव अउ शक्ति दोनों ला एक संग याद कर लेथे, वो ह ना परम मोक्ष ला प्राप्त कर लेथे। अरे बाबा, जहाँ मैं पढ़ेंव त मोर दिमाग पगलिया गे। बड़े-बड़े साधु तपस्वी कतका बरसों से करत रथे, का-का जप तप अउ वो पूजा पाठ, घंटी संटी हलाना, चंदन चोवा, अरे का-का ताम झाम नहीं करे परे जीवन म गा। अरे शिव जी ह, हमार भोलेनाथ हर सावन के महीना म, अरे गोठियात दिस पार्वती लंग, हाँ, के जेन ह शीतल नाड़ी ल जान गे अउ जेन हर गरम नाड़ी ल जान गे अउ दोनों नाड़ी ल जान के जेन छोड़ दिहिस अउ जेन हर वो शून्य नाड़ी म स्थिर हो गे, शून्य नाड़ी म स्थिर हो गे, तेकर सातों दुआरी खुल गे अउ सातों भंडार खुल जाथे, तो 72,000 ऊर्जा पथ म ओकर प्राण ऊर्जा बहे लागथे अउ वह सीधा के सीधा मोहिच ला पा जाथे कहिस। अब जेन दिन ले मैं पढ़ेंव गा, मोर दिमाग पगला गे भैया। मैं कि ये तो बड़ा सरल रास्ता हे, सांस का ले अउ भगवान ला पाव, सांस का छोड़ अउ भगवान ला पाव। त सांस ले अउ छोड़े म भगवान मिल जाए, त दुनिया भर के खटकरम काहे कही। अइसे कहि के मैं कतको झन लंग गेंव सियान, सब आदमी तरह तरह के बात बतावय। कोनो कहे सात चक्र संधारण कर ले, अब जा डॉक्टर लंग तो डॉक्टर मन तो कहिबे करथे, शरीर म हाड़ मांस तो होथे गा, रस रसायन के शरीर होथे, ये दे किडनी बने हे। तो मैं कहेंव, डॉक्टर साहब, ये किडनी चीर के दोबारा अइसे सिल देबे का? अरे कहिस, नहीं गा, एमा तो अतका कन कैप्सूल भरा रथे कि ओकर चीरे न तह दोबारा सिलाबे नहीं करे। अच्छा, तो अतका कन ओमा नाली पाइपलाइन बहे रथे, दोबारा नहीं सिले सके गा। तो का बात के विज्ञान हे गा? अरे भगवान ह नान कन पेट म लइका के ओला सिल के मढ़ा दे रथे, जइसे चुपे कन, कतका कन नाड़ी रथे। अच्छा, अउ मैं एक ठो काऊ पूछ परेंव डॉक्टर लंग, ये जेन हमर दिमाग रथे अंदर म, छोटकन अइसे दिमाग बोलथे गा, तो वो दिमाग ह पेट भीतरी ले ओतके बड़ रथे अउ मरत तक के ओतके रथे, वो बाढ़े नहीं गा? तो कहिस, नहीं, बिल्कुल नहीं बाढ़े, पूरा शरीर बाढ़ जाथे। एक बित्ता ले हम 5 फीट, 6 फीट हो जाथन, पर वो हमार दिमाग के गुठली ओतकेच बड़ रथे। अच्छा, अब कतेक हजारों म नस ना, अइसे हमार कोशिका मन के जाल होहय, अरे गिने नहीं सकन बाबू। तभे तो मस्तिष्क के ऑपरेशन करथन ना, तो घंटों लगथे, घंटों कई झन डॉक्टर भिड़े रथन। थोड़को कोनो नस म पड़ गे, तहाँ गए वो अंग खतम हो जाथे, लोकवा कस हो जाथे। तो डॉक्टर मन ऊर्जा के पथ ला समझे के कोशिश करत हे। तो एक्यूप्रेशर एक विधान होथे। एक्यूप्रेशर के जेन औषधि शास्त्र होथे, डॉक्टर मन, उमन हमार शरीर म अलग-अलग, अलग-अलग पॉइंट बताथे। फलाना पॉइंट ला दबा देबे त दे बीमारी ठीक होहय, फलाना पॉइंट ला दबा देबे त शरीर में दे हरकत हो जाहय, फलाना पॉइंट ला दबा देबे त तोर फलाना मन हर ठीक हो जाहय, फलाना पॉइंट ला दबाए त तोर किडनी ठीक हो जाहय, ढेकाना पॉइंट दबाए त तोर हार्ट ठीक हो जाहय। सब बीमारी के बात करिस। पर मोर प्रश्न तो वही के वही रह गे, अरे मैं सांस के लेहूँ, छोड़े हूँ, भगवान ला पा जाहूँ, तेकर बारे में तो कोई बतावा रे दादा। बहुत दिन बीत गइस गा। गुरुजी लंग अपन पूछेंव, त मोर गुरुजी एके ठो कहिस मोला, "तैं पहले सांस के लेहे सीख के आ तो तैं, तहाँ फिर मोर लंग पूछबे गोठ ला।" अब अइसे कि खिसिया दिस, सांस लेहे आय नहीं, न सांस छोड़े आय, न बैठे आय, न सुते आय, न जागे आय, अरे कुछुच करे नहीं आय तोला, निमगा भोंदू हच। पहले तो ये जाए के ठीक ठाक करके आ, होश में जी के आबे जा, दिन रात देखबे तो बेहोशी में जियत रथच। तो होश पूर्वक जीबे तो होश पूर्वक सांस लेबे, तो होश पूर्वक सांस लेबे तो भगवान पा जाबे। अइसे कहि के वो मोला धुतकार दिहिस, ओतके कन ला गोठ ला बता दिहिस। वो अमृत वाक्य ला मैं नोट करके ले आया। तब से आज तक के ना मैं वो सीखतेच हूँ, सीखतेच हूँ। तो बचपना के एक ठो मोका बात ख्याल आ गे। वो का बात रहिस हे, मैं छोटे कर रहेंव, ज़्यादा बड़े नहीं रहेंव। तो हमार मोहल्ला में बहुत कन आदमी झूमे रहे, अउ वो सियनहा ला सब पानी पियाए, कोई दही पियाए, कोई गंगा जल पियाए, कोनो पूछय ओकर लंग कि तोर कुछ शौक होवय त पूरा कर ले, त मोला आगे भारी हंसी हे, गड़गड़ गड़गड़ करत हे। हाँ, एकर लंग पूछे कुछ शौक होवय त पूरा कर ले। अरे तुमन अपन जियत में शौक पूरा नहीं करते नो, परे हे, ओकर भुइयां में उतार दे हे, झूम ले हे, पूछत हे, हैं? कुछ दान कर ले, कुछ दक्षिणा कर ले, ओ बपुरा ला परेशान करत रहे। त मैं पूछ पारें, ओ कका के रिश्ता रहे। मैं कहेंव, "कका, ये तुमन काहे झूम ले हे आदमी के गा, एकदम गा?" त कथे, "एह मरइया होथे गा बाबू।" मैं कहेंव, "मरइया भइथे? हाँ, कइसे होथे, मरथे गा?" त कहिस, "अब एक आदमी के प्राण ह न निकल जाए।" त मैं कहेंव, "कति ले निकल जाथे?" त कहिस, "10 ठो का दरवाजा हे।" त मैं मुंद देना हो दसों दरवाजा ला। मुंद देबे त कहाँ ले निकलही? निकलबे नहीं करही जब दसों दरवाजा मुंदाए रही त। त कहिस, "त अभी लेके आथस बाबू, जानच?" अउ जानत तो वो नहीं रहिसे, हाँ, मोला बता तो सकिस नहीं, खिसिया के चुप करा दिहिस। अब मैं अउ कोनो दोनों लंग देखेंव, तब एक झन कहत हे, "ये बीमार हे गा, त बीमार आदमी मर जाथे।" अच्छा, त मैं कहेंव, "एकर का चीज बीमार हो गए हे गा?" त कथे, "देह हाथ बीमार हे।" त मरथे का चीज हे गा? त देह हाथ ह। त का चीज ह नहीं मरे गा? अरे देह हाथ के भीतरी में रथे तेन ह, अरे त ओकर भीतरी में का रथे गा? वो खिसिया के मोला आँखी ल लाल गुड़ेर दिहिस, कथे, "जा भाग ए लंग ले।" दुनिया भर के निखोस गोठ गोठिया निकलिस, आदमी मरइया भय हे इहाँ। अब आदमी त थोड़े देर के बाद रोए लागिस गा, "हाय फलाना मर गए, फलाना ढेकाना हो गए, मैं तोला बड़ मया।" अउ ओकर पहली मैं देखे रहे हूँ, आदमी कुछ मया जया करे नहीं, ओकर अगोरत रहिसे, "अब मरबे तब मरबे" कहिके। अब मैं देखेंव कि ओकर जल तत्व हर भारी हो गे रहिसे गा, बढ़ गे रहिसे ओकर शरीर से, अउ ओकर वायु तत्व प्रकुपित हो गे रहिसे, अउ ओकर अग्नि न शरीर से खतम हो गे रहिसे, ठंडा पर गे रहिसे निमगा, अउ ओकर शरीर में आकाश तत्व गायब हो गइस, बचिस नहीं गइस आकाश तक, खाली स्पेस जगह। अब तैं घर बनाए हस गा, अउ पूरा दीवाले दीवाल के घर बना दे, ले, एको ठो कोनो लंग खोली नहीं छोड़े, अब तैं वो घर में कैसे रहिबे सियान? हैं? अब पूरा शरीर म आकाश गायब हो गे, तो सब कोशिका मन, सब चीज मन चिपक चिपक गे। अब वो आकाश गायब हो गे, तो न वायु के जगह बर बच गे, न जल के जगह बर बच गे, कोनो तत्व ह सब अनबैलेंस हो गे। तो ओ सियान का लेके आगी म भून दिहिस। 2 दिन बाद देखे एक झन जवान बढ़िया हट्टा कट्टा मर गे, यानी वही गिर गे अउ देखत हे नाक म सांस नहीं आथे। तो मैं पूछेंव, "सांस नहीं चले तेला मरे कथे न गा?" तो कहिस, "हाँ, हाँ बाबू, वही ल मरे कथे।" अरे तो पंप में के नाक में घुसेड़ के मार देना पंप का, तो सांस चले लागही। ए मुड़ा ले ओ मुड़ा सांस का तो भेजना है, तो ए पंप में मारत रहो। अब आजकल तो मशीन आ गए है, नाक में दता दे तो धरे धरे जियत रही। तो कहिस, "ओइसना सांस नहीं जिए बाबू, एकर सांस ह भीतरी ले खींचथे पंप बरोबर, जेला फेफड़ा बोलथन। अउ एक ठो खून छाने के बड़का फैक्ट्री, जेला हमन हार्ट बोलथन, वही खून ह ना सब नस नाड़ी में भेजत रथे अपन खून ला, अउ फेर सकेल सकेल के ओही में लात रथे। ओमा ऑक्सीजन के कमी परे लागथे, त फेर ओकर यहीं आके रिफाइन कर देथे। अउ हमन दिमाग हर वो सब बुता ला करथे, तब यह आँखी, कान, नाक सब मन देखत रथन, हमर इंद्री मन काम करथे। अच्छा, त ओकर मुखिया हर शरीर ला छोड़ के चल देथे, है ना? ये घर का छोड़ के मुखिया ह चल दी, त ये घर ह बेकार हो गे, त ये घर का टोर फोर दे सर जाथे। हाँ, हाँ, हाँ। त मैं कहेंव, "वो मुखिया जाथे कहाँ? अउ रथे कइसना वो मुखिया ह?" "अरे बाबू, दे देखे दे तोला बतातेन गा। त तोरो भीतरी मुखिया हवय, मोरो भीतरी मुखिया, वो चल दे त, हाँ। अब मैं कतका दिन रात गुनेंव गा, पढ़ाई में वही में कमजोरहा हो गए हूँ, हाँ। मैं तो गुनाइच करव, मोर मुखिया ह के मैं देखाव नहीं पात हूँ, ओकर लंग पूछिहौं, "तैं कब तक ए घर में रहिबे, फेर कब ए घर ले चल देबे, फेर काहे तैं जाबे, फेर तैं काहे घर में आए हस?" अब मैं पूछिहौं कहिके रोज के रोज मैं परेशान कर डारे हूँ गा, त आदमी मन ला चुप करा दे, गाय मारथे। अब मैं गुनौं गा कि मैं काकर लंग पूछौं, गुरुजी लंग पूछौं, पढ़े में ध्यान नहीं है, गणित जानस नहीं, गणित गधा हो गए है, अंग्रेजी होमवर्क नहीं तेरे करे नहीं है, होमवर्क कर, हट, कहिके डांट डुटा दे। अब भाई के डर, डर जाता है, नान का लइका, डरे डर में। तो एक झन ना, वही गा साधु बाबा आइस, वह नाक ला अइसे धर धर के लंबा खींचे, हैं, अउ दबा दे, फेर छोड़े। त मैं वो साधु बाबा लंग पूछेंव, "ए का जत खींचथस गा गरगर ले, हैं? अउ कोनो टाइम ज्यादा सर्रट ले ना, वही ले रुक जाए त तो प्राण निकल जाए।" त यही प्राण का तो खींचथंव बाबू, अउ भीतरी में भरथंव, अउ ओकर बाद वो दूषित प्राण ला बाहर फेंकथंव। अच्छा, तो ऐसे करके नाक म अइसे खींचथन तेन ह प्राण ए, हाँ, अउ कब तहीं से बाहर छोड़न तेन ह फिर दूषित प्राण ए, हाँ, मतलब ये अच्छा प्राण, वो खराब प्राण। शरीर के भीतर में गंदगी भरथे न बाबू, ओला ये दूसर नाक से बोहवा देथन। त मैं कहें, त तो फिर बइठ के एक ही बूता करना चाहिए, बहुत कन प्राण का भर ला शरीर में कोनो लंग हावय का ओकर, अइसे फैक्ट्री कोई घर जेमा ताला लगा के रख सकी? हाँ हावय। त वो फैक्ट्री कइसने दिखे नहीं गा, बस में प्राण भर सात प्रकार के फैक्ट्री में जाके भर जाथे शक्ति ह। हाँ, अब मैं नान बुद्धि आदमी गा, अब अइसे सोचत सोचत बड़का हो गएंव, जवान हो गएंव, काकर काकर लग नहीं पूछे हों संगवारी हो। बीमार काहे हो जाथन, फिर बने काहे हो जाथन, फिर खुशी काहे लगथे, फिर दुख काहे लगथे, ये जलन काहे लगथे, ये ईर्ष्या काहे लगथे, ये अहंकार काहे हो जाथे, ये डाह कइसे आ जाथे, फिर मजा कथन ए का चीज होथे, फिर दुख कथन ए का चीज होथे, अउ देह हाथ ह पिरा लगथे त हाय हाय कहत कहत त उमर ल गुजार देथन। त एक बड़ सियान मोला मिलिस, भारी विद्वान आदमी, हाँ, भारी तपस्वी आदमी। वो ना 16 बरस ले भारी तपस्या कर रहिस हे। त वो आदमी मोला कहिस, गोठियाइस कि बाबू, ये सब चीज है ना, नौ ठो दरवाजा बाहिर दिखथे, देख ले, दू ठो आँखी दिखथे, दू ठो नाक दिखथे, दू ठो कान दिखथे, एक ठो मुंह दिखथे, अउ पानी पेशाब के रस्ता हे दू ठो, है ना, सब बाहिर निकले के उत्सर्जन विभाग। तो ये नौ दरवाजा दिखथे हमार आँखी म, अउ 10वां दरवाजा हमार आँखी म नहीं दिखे गा, वो खोपड़ी म रथे, दिमाग भीतरी म, जेला ब्रह्मरंध्र बोलथन। हाँ, तो वही 10वां दरवाजा ह, तो ये नौ दरवाजा ह तो हमार शरीर बर ए, हमार भौतिक शरीर बर ए। तो वो सियान ह बताइस मोला गा, तो तीन प्रकार के शरीर होथे कहिस। त मैं तो अकबका गेंव ददा, एके ठो शरीर ल देखथंव मैं। त कहिस, एक शरीर जेन हे ना, ये हमर देह हाथ ए गा, जेके छू टवर सकथन। अच्छा, ठीक। दूसरा शरीर का होथे? त कहिस, वो है ना, वह मन का धरे धरे चलथे, वह सूक्ष्म शरीर होथे, वो हमर भीतरीच में रथे, वो दिखे नहीं, पर बड़ा शक्तिशाली होथे। अच्छा, त ये शरीर हमर अन्नमय कोष से बनथे। अच्छा, हाँ, अन्न खाथन, हाँ, चावल, दाल, सब्जी, रोटी, भात, पानी, अटरम सटरम जेन भी खा देन, वो सब ये हमार शरीर ला बना देथे। ओ, मैं बड़ गए, हाँ, समझ गए, समझ गए। तो अब आज से होश लगा के खाय ल परही। काहे? वो जेन खाथन तेकरे रस से हमार शरीर बनथे। तो अटरम सटरम खा तब तो शरीर वो अटरम सटरम होय। अउ ओकर सेती हम ना आनी बानी के जब खाथन त बीमारी भी आनी बानी के आ जाथे, अउ टाइम बे टाइम खाथन तब वो शरीर ह आनी बानी के पीरा देहे लागथे। तो ये अन्न के जेन आहार होथे, ओकर से तमाम प्रकार के दुख अउ सुख हमार ये शरीर का भोगे ल पाथे संगवारी हो। अइसे हो गोठियाइस। तो अन्न म हमका नियंत्रण करना पड़ही, सोच विचार के खाना पड़ही। हाँ, ओकरो विज्ञान ला समझे ल पड़ही, अन्न के विज्ञान ला समझे ल पड़ही। तो ये मटेरियल के विज्ञान के जब समझबे, तो ये हमार भौतिक शरीर के बारे में समझ में आ जाए, अइसे कहिस। मैं ओला बड़ धन्यवाद देहेंव। फिर आगे पूछेंव, ये सूक्ष्म शरीर कथच, वो कति रथे? तो कहिस, हमरे भीतरीच में रथे, वह मन के साथ में ओहर भोजन प्राप्त करथे। अच्छा, तो ओकर शरीर के तीन ठो ओमा, ओकरे ऊपर कोटा होथे कहिस। का होथे? तीन तो ओकर कवर लगे रथे ओमा। एक ठक ओकर कोष रथे कहिस, बाहरी परकोटा प्राणमय कोष। अच्छा, जेमा ये प्राण तत्व ओमा ओला घेरा बनाए रथे। अच्छा, दूसरा का रथे? तो कि विज्ञानमय कोष रथे। अच्छा, जेन है ना ज्ञान का ओमा विस्तार करथे अउ ज्ञान के ओमा ऊर्जा बहत रथे। अच्छा, अउ तीसरा का रथे? मनोमय कोष रथे। अच्छा, वो मनोमय कोष है ना, सात प्रकार के ओकर दीवार बने रथे, सात प्रकार के मन से बने रथे वह। मैं कहे, बाप रे, एक तो एक ठो शरीर हो गया अन्न से बने, फिर दूसरा शरीर बनथे सूक्ष्म शरीर ही। हाँ, एला बोलथच के तीन प्रकार के कोष ले बंधा रथे, है ना? तो तीन प्रकार के कोष में फिर ओमा आथे मनोमय कोष। तो उहू मनोमय कोष में सात प्रकार के मन होथे। तो जौहर भारी लफड़ा हे गा, हमका भगवान भारी लफड़ा में डाल दिस हमला, तो ये भगवान तक हा, हम, अरे समझत म कई जनम लग जाए लगथे गा सियान। तब हाँ कही, तभे तो शिव जी पार्वती ले बताइस, तेने में हमू जाने हन। हाँ, हमू जाने हन पढ़ पढ़ के, गुन गुन के, साधना करके। तो ये का सात प्रकार के मन कैसे कैसे रथे गा? तो वो बताइस कि एक ठो होथे ब्रह्म मन होथे कहिस, जेला हम ब्रह्म चेतन मन बोलथन। यही है ना सबसे ज्यादा पावरफुल मन होथे, इहें तक पहुँचे बर ना रात दिन तपस्या करत हन। रिद्धिमा, सिद्धिमा, अणिमा हे, लघिमा, अष्ट सिद्धि अउ नौ निधि। हनुमान जी के चालीसा म आथे नहीं गा, अष्ट सिद्धि नौ निधि के दाता। तो यहीच भरा रथे, यही मन म अष्ट सिद्धि अउ नौ निधि हा, जेला हम ब्रह्म चेतन मन बोलथन। फिर समष्टि चेतन मन आथे, अउ समष्टि के अचेतन मन भी होथे। अच्छा, चेतन मन भी होथे अउ अचेतन मन भी होथे। फिर चेतन मन आथे, अब अति चेतन मन भी हो जाथे। ऐसे करके सात प्रकार के मन से ओ मनोमय कोष हर, ओकर संसार हर रथे। बड़ जौहर भारी गा बकवा दे हे, पगला बना दे हे साधु महाराज। अउ यही मन के साधना ना हमार जीवन के मोक्ष के लिए, मुक्ति के लिए, ये बीमारी के लिए, खुशी के लिए, प्रेम के लिए, यानी जतका भावना अउ जतका इंद्री के स्वाद, जतका करम के स्वाद अउ जतका करम के स्वाद, दुख भी तो स्वादेच गा, पीरा ह। अब मया भी स्वाद हे, पीरा भी स्वाद हे, चटनी चाटे तेनो स्वाद हे, है ना? अउ नुनछुर लगी तेनो स्वाद हे, मीठा लगी तेनो स्वाद हे, तीखा लगी तेनो स्वाद हे, हाय हाय करे तेनो स्वाद हे, वाह वाह करे तेनो स्वाद हे, हैं? तो ये पूरा प्रकृति है ना, अपन बीजहा ला बनाए रखे खातिर बर काम इंद्री दे दिहिस। हाँ, काम इंद्री, ये मनोमय कोष हर के काम हे कि अपन बीजहा ला ये पृथ्वी मा ब्रह्मांड बनाए रखे बर। अउ ओकरे सेती आज देखथस न गा, सब आदमी कतका बीज बढ़ाए बर लगे हे, हैं? अरे लइका होवाए म धीर नइ धरे ददा, कतका लइका। अब तो लइको बंद होगे, तभो ले ओहीच म पड़े रथे गा दिन रात हमर मनुष्य जात मन। ओमा का, ओकर एक विचित्र आकर्षण हे ओमा ना। हाँ, अउ वो काहे के वो ह ऊर्जा के क्षेत्र हे, अउ जहाँ वो ऊर्जा के धन अउ ऋण मिलथे, तहाँ ओला एक प्रकार के आनंद मिल जाथे। अउ वो थोड़कन नकली आनंद मिलथे का, छद्म आनंद जेला बोलथन, है ना? अउ वही नकली आनंद म के फेर म पर के वो असली आनंद ला भुला गे कि जीवन के असली आनंद का रहिस हे। ये मनोमय कोष म ये जेन अपन ब्रह्म चेतन मन हे, ओकरे साधना करे बर बड़े-बड़े तपस्वी ऋषि मुनि मन हजारों बरस ले आज तक खोज करत आइस गा। अउ शरीर के सूक्ष्म शरीर म प्रवेश कर करके बड़े-बड़े काम कर लेथे। जतका हमर महामानव होइस, चाहे कृष्ण जी होइस, राम जी होइस, बुद्ध जी होइस, महावीर होइस, बहुत नाम हे। हाँ, इन सब हमार उच्च कोटि के प्राणी हे। हाँ, इनकर अनुसरण हमला करना चाही। इनकर इन सूक्ष्म से सूक्ष्म शरीर म, कारण शरीर म जीवन जियत रहिस हे, तभे ना एक ठो मन होथे, जेन अचेतन मन जेला बोलथन, ओ मन ह सबके मन से फांदा फिट के लगे रथे। ओ कबरे शरीर के जरूरते नहीं पड़े। हाँ, वो जतका ब्रह्मांड म जीव जगत हे, वो सब जीव जगत के सब मन ह एक ऊर्जा पथ से जुड़े रथे, अचेतन मन बोलथन, है ना? अउ ओकर भीतरी म अवचेतन मन होथे, अउ वो अवचेतन मन म ना जेन चीज ला ऑर्डर ला फिट कर दे, ओला वो प्रकट कर देथे। काहे ओकर बर शरीर नहीं लगे, हाँ, कुछ नहीं हे, तो सब छोटे मोटे शक्ति ओकर बर। तो अतका भारी पावरफुल हे वो अवचेतन मन हा, जेन सूक्ष्म शरीर में रथे। अच्छा, तो हमारे शरीर मर जात होहय साधु महाराज, तो फिर वो सूक्ष्म शरीर तक मर जात होहय? नहीं, नहीं बाबू, वो सूक्ष्म शरीर ना तो ऊर्जा के रूप हे गा, वो कहाँ मरही? वो तो पूरा ब्रह्मांड में ऊर्जा के रूप में बदलत रथे, परिवर्तित होत रथे। हाँ, वो है मैटर से एनर्जी, एनर्जी से मैटर। हाँ, आइंस्टीन लंग जाके पूछबे जरा, वो तोला बताहय mc square का चीज होथे, E बराबर mc square के जेन सूत्र निकाले हे गा। हाँ, अरे वहू तो एक ठो ब्रह्म ज्ञानी हू ह, E बराबर mc square. हाँ, कि एक पदार्थ मा कतका कन ओकर द्रव्यमान के हिसाब से कतका कन एनर्जी पावर मा भर रथे, वो कतका एनर्जी से वो वस्तु ह बने रथे, अउ वही वस्तु के फिर एनर्जी से बना सकथे। अच्छा, ये ऐसे करके ना, तो आइंस्टीन लंग जरा एक तय पूछ पूछा लेबे, ठीक। तो मैं कहे, हाँ, थोकन पढ़े ल पड़ही गा, ओकर बर ना अंग्रेजी संग्रेजी पढ़े ल पड़ही, थोड़ा स्कूल स्कूल जाए ल पड़ही, तब तो जानिहौं कि पदार्थ एनर्जी का होथे, एनर्जी पदार्थ का होथे, अउ ये प्रकाश का होथे, प्रकाश के गति का होथे। फिर सात प्रकार के प्रकाशो बता देहे गा, सात प्रकार के मन अउ सात प्रकार के प्रकाश, ये एक दूसरे से जुड़े रथे, कथे, है ना? हाँ, तो सात प्रकार के मन ह सात प्रकार के मन से जुड़ जाथे, सात प्रकार के प्रकाश ह, तो अलग-अलग मन के अलग-अलग रंग, अउ अलग-अलग रंग के अलग-अलग विशेषता, अउ अलग-अलग विशेषता के अलग-अलग प्रभाव, ये हमर जीवन में दिखथे बाबू। हाँ, जब गुस्सा हो जाथस ना, तो आँखी ल बंद करबे, तो ओकर लाल-लाल दिखही, लाल किरण दिख जाए। हाँ, अउ जो तोर मन म ना, जब कोनो बर बड़ा प्रेम उमड़े रही, तो आँखी ल तो बंद करबे, तो देखबे कैसे बढ़िया सफेद रंग दिखथे, आँखी के बीचों बीच म नील आसमानी रंग दिखथे। अउ मन ह ना लालच से भरे रथे, कहो ना, आँखी ल तो बंद कर ले, तो हरियर हरियर दिखे लागथे। लोभ, अरे लोभ हरियर गा। अउ मन ह कहो ना, ओतका टाइम कहो, कसु करत से भर रथे, निंदा से भर रथे, कोई जलन म मरत रहिबे, अउ डाह तोर मन म भर रही, अउ दूसर बर तोर ईर्ष्या भर रही ना, आँखी ल तो बंद कर, ऐसे करिया करिया दिखे लागथे। हाँ, तो जैसना तोर अभी के अवस्था, तोर मन के, ओइसने तोर आँखी का बंद करबे तो देखा लागथे। हाँ, ये जाने के बड़ तरीका, फार्मूला अच्छा बता दिहिस गा हमके साधु महाराज ह, बड़ अच्छा लगिस हे गुरु ददा के बात गोठ हर। जान ले अपन मन का देख के, तभी तोर मन म का चलत हे। फिर कहिस ओ हर, जैसने तोर दिखत रही ना, मन के भीतरी म, इससे आँखी बंद करबे तो रंग, ओइसने तोर सांसों के बारे म गा, कि तोर अभी चंद्रमा सांस चलत हे, कि तोर अभी सूर्य सांस चलत हे, कि अभी तो शून्य सांस म हवच, ये सब बात के गवाही वो सांस दे देथे। हाँ, अउ वो सांसों ना छोटे बड़े चलथे, अलग-अलग सांस के लंबाई हे। कोई 4 आंगुर में हे, कोई 8 आंगुर के लंबाई हे, तो कोनो के 12 आंगुर हे इससे, अउ कोनो के 16 आंगुर हे, तो कोनो के 20 आंगुर लंबाई हे। हाँ, तो सांस के छोड़े के लेहे के उसने उसने अलग-अलग ओकर लंबाई से ओकर जाने जाथे। हाँ, अउ जब तो सांस हमर शरीर के ना बड़ा करथे। अब ठंडा म ठीक ठिठुरत हस, हु, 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 सनपात हो गे, मार ठंडा के मारे अकड़त हस, तो अरे ओतके टाइम अपन गरम सांस ला चलान गा, खींच गरम नाक से, गरम छेद नाक से ओकर खींचत जाबे, तो धीरे धीरे वो शरीर तोर गरम हो जाए। हाँ, बड़ भारी ज्ञान के बात बता दिस महाराज, तो विज्ञान के बात ला। अब कोनो कति बर्फ क्षेत्र में जहाँ घूमे, तो वही गरम सांस ले, ऐसे नाक ला बंद कर ले, हाँ। अब ऐसे ऐसे लेवत रही होगा, है ना? तो गरम सांस आथे हमर जेवनी नाक ले गा, अउ ठंडा सांस चलथे हमर डेरी नाक ले गा। अउ जब न गरम लेना, न ठंडा लेना हे, तो ऐसे दोनों नाक ले खींच दे, तो बराबर हो गे, बराबर हो गे, तो मन शांत हो गे। तो शांति ल कहूँ खोजे ल नहीं पड़े, ऐसे के कि वो गुरु महाराज बता दिस गा। अरे वाह, देख तो, शांति हमन उहाँ खोजत रहेन, उहाँ खोजथन, धन म, दौलत म, बीबी म, बच्चा म, ददा म, दाई म, पड़ोसी म, खेत म, खार म, जंगल म, है ना, बीबी म, बाबा म, बीवी, अरे दुनिया भर म मैं शांति ल खोजत रहें। ये कहान मोला बता दिहिस के दुनों नाक से सांस ल खींच अउ सांस ल देख, अउ धीरे धीरे ओला देखत जा, शांति तो उहीच मिल जाए। बड़ भटके के बाद ये गुरु महाराज ह बताइस हे गा कि शांति यहीच हे। अब गुरु महाराज का कहत हे आगे? कहत हे, सात प्रकार के तोर मन होगे, तो सात प्रकार के सूर्य के किरण होगे, अउ सात प्रकार के तोर शरीर म चक्र होगे, अउ शक्ति केंद्र होगे, तो एक दूसर से सब लगे हुए हे, सब जुड़े हुए हे। वइसने जेन पांच प्रकार के हमर तत्व हे, ओहर हमार नाक से, जब हमर नाक ह चलत रथे, तो हर घंटा वो पांचों प्रकार के तत्व ह अलग-अलग टाइम म प्रधानता म रथे। अउ जेन तत्व ह, जेन हमर सांस म आत रथे, ओकरे हिसाब से हमर शरीर म संचालन होत रथे अउ गड़बड़ी ठीक भी करथे, अउ कभी-कभी उल्टा-पुल्टा होए से गड़बड़ी भी हो जाथे। अब ये तीन प्रकार के जेन सांस हे, तेमा ये पांचों तत्व ह अलग-अलग टाइम म चलत रथे। तो सबसे ज्यादा पृथ्वी तत्व ह समय लेथे, 20 मिनट चलथे हमर सांस म। फिर 16 मिनट हमार फिर चले लागथे जल तत्व ह, हाँ, अउ फिर वो 12 मिनट हमार चलथे वायु तत्व ह, अउ 8 मिनट चलथे हमार अग्नि तत्व ह, अउ 4 मिनट हमार चलथे आकाश तत्व ह। तो जेन टाइम जेन तत्व के प्रधानता रथे ना, जीवन म वो काम ला वही टाइम के ओकरे अनुरूप करबे ना, तो सफलता मिलथे, भारी सक्सेस गा। न ज्योतिषी देखाय ल पड़े, न मुहूर्त देखाय ल पड़े, न शुभ लग्न। ज्योतिषी के तो ददा ए गा, ये सांस हर गा, हाँ। अउ जेन सांस म जेन ओ समय राशि हे, वो राशि के गुण चाल के हिसाब से तैं अपन काम ल करबे ना, तो 100% सफलता मिल जाथे सियान। ऐसे कहिके हमर गुरु महाराज बताइस गा। माने ये सांसे के खेल हे पूरा। हाँ, तो 1 घंटा म जेन टाइम वो 4 मिनट बर आकाश तत्व शामिल रथे, तो वही समय ना तैं भगवान बर प्रार्थना करबे ना, तुरंत फटाके लग जाथे एकदम, बज जाथे ओकर, हाँ, सिग्नल ह। वो सिग्नल तबे वो ह, हमार अंदर के सातों मन म पहुँचे के एक तार हो जाथे कथे। सातों चक्र, सातों मन अउ सब प्रकार के जीवन, वो हर घंटा 4 मिनट बर आथे गा, वो समय गा, पकड़े के लायक होही ला। फेर तोला ए दुनियादारी के काम करना हे, पढ़ाई लिखाई करना हे, उद्योग धंधा करना हे, त ओकर बर 20 मिनट के टाइम हे का पृथ्वी तत्व के? वही टाइम में तो काम ला करबे तो सफलता मिल जाथे। ऐसे करके ना किसिम किसिम के बात बताइस संगवारी, बताहूँ तो 24 घंटा समय चल दे हे। काहे ये बात ला वो मोला ना बैठार बैठार के एक महीना तक के बताइस गा। मैं एक महीना तक के हमन गोठ बात चलिस, तेकर थोड़ थोड़े गोठ बात ला आज गोठियाए के मन होइस हे हरेली के नाव लेके, ताकि तोहरो मन हरियर हो जाए, जीवन हरियर हो जाए। अउ जीवन में कुछ चीज सीखे हो ना, अउ धरे बैठे हो, तेला बांट दव। काहे कंजूसी करव भैया, एक मैं अपने पास रखे रहिहूँ तो मर जाहूँ, तो एक आज हम संगी संगवारी ला, अरे कुछ लाभ हो जाएगा। हरेली तिहार के बोनस हे, हाँ, ए जीवन में अनुभव करबे। मैं पूछे, हवा ह तो एके प्रकार के होत होहे गा गुरुजी, ये सांस ला हमन खींचथन त, है भैया, हवा कैसे प्रकार के? पांच प्रकार के वायु हमर शरीर में हवय, हाँ, पांच अलग-अलग जगह ओकर वो मास्टर हे, हाँ। तो प्राणवायु हमर हृदय के रखवारी करथे, संचालन करथे, हाँ। अपान वायु, अरे किडनी, गुदा, एती एती सब उत्सर्जन के काम ला संभालत रथे। ऐसे करके शरीर में पांच प्रकार के वायु हमार रथे। और संगी संगवारी होवा, जब यही ह वायु के तासीर बिगड़ जाथे, तत्व के हमार संतुलन बिगड़ जाथे, हमार सांस के संतुलन बिगड़ जाथे, हमार मन के संतुलन बिगड़ जाथे, हमार कोष के संतुलन बिगड़ जाथे, तो शरीर में नाना प्रकार के बीमारी उत्पन्न होथे, नाना प्रकार के पीड़ा उत्पन्न होथे, काम में नाना प्रकार के बाधा उत्पन्न होथे। तो हमन यही ले ना यदि ठीक कर लेही, तो हमार सब कुछ ठीक हो जाए। कहावत भी गा, 100 सोनार के तो एक लोहार के, और सब साधे सब जाए, एक साधे सब सधे और सब साधे सब जाए। तो कत्ते कन ला साधबो, 72,000 तो नाड़ी हवय, तो कौन कौन ऊर्जा पथ ला ठीक करबो, है? और ये कई प्रकार के कोष गा, अन्नमय कोष, प्राणमय कोष, विज्ञानमय कोष, मनोमय कोष, तीन शरीर हे, दो तीन प्रकार के, सात प्रकार के मन हे, सात प्रकार के, अरे, रंग के ऊर्जा के थेरेपी हे। का का ल करबे गा, तो ये जीवन ह सब भुला जाए। तो ओकर बर ना हमार गुरु ददा ह एक ठो चीज मोला बताइस। का बताइस? कि तै सांस का ठीक से लेहे ला सीख जा, होश पूर्वक सांस का ले और होश पूर्वक सांस ला छोड़, और कब कौन सांस का लेना है और कब कौन सांस ला छोड़ना है। तो वो रास्ता का तै अपना लेबे ना बाबू, तो जीवन में तै जेन चाहबे तेन होहय, जेन कहिबे तेन पाबे, जैसना जीबे तैसना पाबे, जब चाहबे तब जीबे और जब मन होहय तब मर जाबे, जब चाहबे तब ये शरीर ला छोड़ देबे और जब चाहबे तब सूक्ष्म शरीर में चल देबे, जब चाहबे तब अष्ट सिद्धि पाबे और जब चाहबे तब नौ निधि पा जाबे। हनुमानो का पा जाबे, रामो ला पा जाबे, कृष्णो ला पा जाबे, अंतरिक्ष में चल देबे और घूम फिर के फेर आ जाबे। अरे दादा, तो साधु बन जाओगा? हाँ, साधु मन तो ये है, थोड़े छोटे कने गा साधु मन का है। तब ये है ना, हर मनुष्य के भीतर में भगवान हा ओला भर के रख दे हे, ऐसे ठूस ठूस के भर दे हे, भारी खजाना से भर दे हे। ये सब खजाना तो ये भगवान तक, अब भगवान है ना, ये खजाना ला भर के हमला भेज दिहिस। हाँ, तो साधु महाराज ये बताओ, मैं, मोर शरीर में जीव कतका टाइम आइस हे गा? कतका टाइम ऐसे ऐसे घुसरिस होय आके जीव हा? ये तो बोलथे भाई कि 10 दरवाजा में ले जीव ह निकल जाथे, तब वैसने कोनो दरवाजा से जीव घुसर गइस होय गा। अब मैं महतारी के पेट में रहे, हैं, वो पूरा नुनछुर नुनछुर पानी, भारी नुनछुर पानी के बीच में नान करे तौड़त रहे, तो कतका टाइम भगवान हा को रस्ता ल जाके मोरे म जीव का डाल दिहिस हे, गुरु ददा बता देते तो मोर मन के जिज्ञासा दूर हो जाती। मैं कहे भारी हाँसिस गा, कहे बइहा हस तहूँ हर, हैं? अइसना भारी बइहा हस बसंत है। अरे तो कतको नहीं पता है गा का? अरे जीव ह अलग से आवे नहीं गा। अरे दाई और ददा के दोनों मा हमन जीव रथन, वो दोनों मिलके फिर एक ठो जीव बन जाथन। हाँ, तो जीव बन जाथन कैसे? अरे देख, पुरुष के शरीर में का रथे? शुक्राणु। वो शुक्राणु ह 2.5 घंटा ओकर जीवन काल रथे, लाखों शुक्राणु रथे, ओमा से एक शुक्राणु ह अंडा के साथ मिल के नवा जीवन बनाथे। अंडा के भी जीवन काल कतका दिन के रथे? अरे 15 दिन के वो जीवन काल रथे। तो महिला मन के जेन अंडा होथे ना, ओकर जीवन काल ज़्यादा होथे, ज़्यादा दिन जीथे ओमन। हाँ, अब दोनों मिल के एक ठो नवा जीव बनाथे गा। वो दोनों जीव तो हमरे जीव में रथे गा, अलग से आवे नहीं। अब मान ले गा, मुर्दा शरीर म जीव का डाले के कोई प्रक्रिया रहितिस भगवान ह, त हमन मुर्दा है, एक बार फेर उसने जीव ल हमन डाल देतेन, हमका भगवान सिखो दे रहितिस। हाँ, त एक ट्रांसफर होत रथे गा बीजहा के संग म, हाँ, डीएनए के संग म वो आत रथे, त दुनों जीव मिलके ना एक नवा जीव बन जाथे। अउ ऐसे नहीं होवय कि हम 3 महीना बाद पेट म हन त फेर वो जीव आथे, कि 4 महीना बाद जीव आथे, कि 5 महीना में जीव आगे, कि 7 महीना में जीव आगे। आजकल के विज्ञान तो इसने कथे गुरु ददा कि 3 महीना के बाद पेट के बच्चा में जीव आथे कहिके। अभी तो विज्ञान है ना, पहली कक्षा में पढ़त हे, तेकर बात ल तहु मानथस का, ऐसे कहिके मोला खिसिया दिस। अभी तो पहली नर्सरी कक्षा में हवय कि पहलियो कक्षा में नहीं पहुँचे हे, अभी नर्सरी में हे विज्ञान ह। अभी विज्ञान ला खोज करे बर बहुत कन कक्षा बचे हे। हाँ, अभी तो नर्सरी कक्षा में हवय हमार पूरा विज्ञान ह, जेन अतका चमत्कार कथस ना, वो नर्सरी कक्षा के जानत हे, तेन अतका चमत्कार हे। तो ये जीव है ना, अलग से कोई पेट म हमार भीतरी म घुस रहा है, हमार जीव ह, हमन दाई ददा के, वहीं से हमन दुनों जीव बन के, एक जीव बन के यहाँ आथन। ओकर सेती ना हमर शरीर म ना अब कई प्रकार के जीव हो जाथे गा। तीन प्रकार के शरीर तो बताएच हे, तो वो जो सूक्ष्म शरीर होथे ना, वही सूक्ष्म शरीर ह मिल जाथे, तो मिल के वह एक ठो स्थूल शरीर का वह प्राणवान बना देथे। हाँ, सूक्ष्म शरीर आथन अपन दाई से, अपन ददा से, और दुनों मिल करके वो सूक्ष्म शरीर ह फिर एक ठो स्थूल शरीर का प्राणवान बना देथे। हाँ, तो एक सूक्ष्म शरीर है ना, ओकर लिए शरीर के जरूरत नहीं पड़े, वो सब्बे के शरीर में घुसर के वो लहुट के आ जाथे। काहे, वो ऊर्जा के रूप में है, एनर्जी, वही आइंस्टीन वाला, E बराबर mc square वाला गुणा भाग में चलथे। हाँ, तो अब बात करे बर तो बड़ गोठ बात है। तो जीवन में जेन भी दुख सुख है ना, अपन सांस का जरूर समझिया संगवारी हो। कोनो दिन अउ मौका लगही ना, तो ये सूर्य सांस और चंद्रमा सांस और सुषुम्ना सांस, यानी इड़ा, पिंगला और सुषुम्ना, इड़ा, पिंगला और सुषुम्ना तीनों सांस के बारे में कोई दिन गोठियाबो। और तीनों सांस के बड़ महत्व है। एक जीवन में एक बार जानना जरूरी है। एक बार जान ले है ना, तो जीवन में ऐसे फिर कुछ विज्ञान नहीं बाजे जेकर जाने बर आपला है। तो कोनो दिन फेर मौका लगही, कोनो दिन इसने फेर झड़ी बादर कर रही, कोनो दिन इसने बढ़िया मौसम रही, तो फिर आप मन ला गोठियाबो संगी। आज के गोठ बड़ लंबा हो जाए, तो तुहू मन कहिहा कि ए गुरुजी ह तो बड़ गोठिया लागिस कर। मैं कि लेकिन जतका गोठ गोठिया हो ना, ओला एक पइत गुनिहा जरूर। ये बड़ा गुने के बात है, ये ना आसानी से नहीं मिले, ये भारी मेहनत में मिलथे गोठ बात ह। तो हमर संगी संगवारी मन का ये बात अच्छा लगत हो है ना, तो दू चार झन संगी तक ला शेयर कर देहा। और देखा, हमर नानकर लइका मन भी मोर बड़ा विज्ञापन करथे कि एका सब्सक्राइब कर देहा, शेयर कर देहा, और बटन ला दबा देहा, और हमन फिर आबो तुमका बताबो टिन टान करके, ऐसे के गोठियात रथे। तो संगी संगवारी हो, जय जोहार, हरेली तिहार के बड़ बड़ आप मन ला बधाई, और फिर राम। ए वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, बेल की घंटी दबावा। बाद में मिला।